देखो यार, मैं हा देख डाले हूँ गैंग्स ऑफ वासेपुर के ऑफिशियल ट्रेलर, और ये ट्रेलर ला देख के ना मोर तो दिमाग ही घूम गया। ऐसे लगत है अब सीजी फिल्म इंडस्ट्री के ना नया दौर आने वाला है। ऐसने बात तो मैं हर वीडियो में बोलता हूँ, लेकिन ये टाइम में सही बोलत हूँ यार, कुछ नया हट के होने वाला है हमर सीजी सिनेमा इंडस्ट्री में। देखो यार, जिन मन है ना साउथ लेवल के मूवी देखना पसंद करथे, मास मसाला, एक्शन मूवी और बीजीएम के दीवाना हरे, वो मन ला ना ये ट्रेलर ला देखना चाहिए। गैंग्स ऑफ वासेपुर के मजा ही आ जाए। एक एक शॉट, एक एक सीन ला ऐसे कटिंग करके ये ट्रेलर ला बनाए गए है ना, देख के मजा ही आ जाथे। और ये ट्रेलर ला देख के ऐसे लगथे कि ना गैंग्स ऑफ वासेपुर और मिर्जापुर और केजीएफ, ये तीनों मूवी ला ना एक साथ रायपुर में ही पटक दे। और भाई, ये ट्रेलर के स्टार्टिंग में एक ठक सीन हावे, वो सीन ला देख के ना आप मन ला एक ठक मूवी के याद जरूर आही। हाँ, ये सीन में ना एक झक लइका ह अपन माँ ला कसम देथे कि ना वो नशा तो नहीं करे, लेकिन जतना भी नशेड़ी हवे ना ओला अपन मुट्ठी में रखहूँ, ऐसे कहिके। और ये सीन ला देख के ना हमर रॉकी भाई, यानी कि केजीएफ के रॉकी भाई के याद आ जाथे यार। वहू अपन माँ ला कसम दे रथे कि ना वो पूरा दुनिया ला जीत लूँ कहिके। अउ भाई, ये सीन में जो पावर और जो इमोशनल हावे ना, वो ह सीधा हीरो के धर्म ला सेट कर देथे यार। अब बात करथन अपन हीरो शील वर्मा के, त भाई ओकर एंट्री में जो म्यूजिक बजथे ना, वो तो मोला बहुत ही जबरदस्त लगिस हवे, पर्सनली बहुत ही अच्छा लगिस यार। का बीजीएम है, त भाई एला तो मोबाइल में ही देख के एकदम गूज़बम्प आए असन लग गे, त थिएटर में देखे के ही मजा कुछ अलग रही यार। ये सीन में ना थिएटर में फुल माहौल होने वाला है। अउ वो बीजीएम के बात करबे त वो तो पूरा पिक्चर के जान हवे। अउ डायलॉग डिलीवरी के बात करबे त वो तो एक नंबर है यार। अउ मोला पर्सनली ये वाला डायलॉग बहुत ही अच्छा लगिस हवे। तोर बर नशा तोर मोहब्बत होही, मोर बर मोर धरम। का डायलॉग है यार, डायलॉग डिलीवरी देखो यार, एटीट्यूड देखो, एक एक नंबर, एक एक फ्रेम पूरा जान डाल दे हे। वैसे ये ट्रेलर ला जेन भी कट करे होही ना, ओला मैं अगर रेटिंग देना चाहूँ त 5 में से 5 स्टार दूँ यार, एक नंबर कट करे। अउ ये मूवी के गाना मन के बात करबे तो वो तो एक नंबर है। अउ गाना से याद आइस, ये मूवी में ना एक आइटम डांस घलोक हावे सोना अउ मुकुंद के, वो तो थे। अउ वो गाना तो ऐसे भी वायरल हो गया हावे, लेकिन थिएटर में जब चलही ना ये गाना, तब तो ये फुल माहौल बनाने वाला है। अउ भाई, आप मन ला एक चीज बता देत हूँ, ये ट्रेलर के नाम में बहुत बड़ी चीज छुपे हवे, जिन ला शायद ही आप मन नोटिस करे हो, हिंदी सीजी फीचर्स। हाँ, एकर मतलब ये हवे कि ना ये मूवी हा हिंदी ऑडियंस ला घलो टारगेट करने वाला है। तो भाई, ये मूवी पूरा ग्रांड लेवल में बनने वाला हवे। तो भाई, अब सीजी फिल्म इंडस्ट्री घलोक ना अपन कदम बॉलीवुड साउथ लेवल में रख दे हवे। वैसे ये मूवी हा गैंगस्टर मूवी हरे, और जेन मन हा ना गैंग्स ऑफ वासेपुर, मिर्जापुर ऐसे ऐसे मूवी देखना पसंद करथे, त वो मन ला तो ये मूवी हा बहुत ही ज्यादा पसंद आने वाला है यार। समझ गए हो ना? चलो, मीटिंग खत्म।